सुर ससुयाबरी दास्तान त्यों पुनः छॾियो पोइ जानब जबल ॻोल्हिएं तेलाहीं तंगू करिएं जेलाहीं तूं जोए साजन सुञ निहारिएं ॾुखी ॾोह कयोए हाड़े होत न होए वरी पुछ वेठियनि खे संदा पुनः पार साजन सभु ॼमार ॾुखी ॾोरज ॾील में कोन्हे उत कोह्यार जित तो भोरी भायो पंध मकर पहाड़ ॾे वजूदी वणकार धारिया भांज धार पुछ पिरिया कर पाण तूं सभई सारे ससुई घर कुंडू तूं घोर वञी ॾूर मॾोर दरा मंझि दोस्त थियो मोटी पुछ पाहीं अबस अगाहीं वञो कूकी कांध खे पर घरां पासो करे पुछ पिरिया कर पाण सोता तो ही साण जंहिं लाइ जफ़ाऊं करी सोई खणियो साण सोई ॾोरिए ससुई कॾहिं कंहिं न कयो ॼुलण मंझां ॼाण पुछ पिरिया कर पाण त तूं ताईं लहीं जो तूं ॾोरिए ॾूर सो सदा आहे साण तो लालन लाइ लतीफ़ चए मंझी थी माज़ूर मंझां पए परूड़ तो मंझि आहेसि तकियो वञी छो वणकार हित न ॻोल्हिएं होत खे लिको कीन लतीफ़ चए ॿारो चो ॿिए पार थी सती ॿध संदरो पिर्त पुनः सी पार नाए नेण निहार तो में देरो दोस्त जो कूड़ियूं पुछन केच होत न पुछन हित हैं जिन पुनः सी पेच तिन पेरें पंध विसारियो हल हीअं सी होत ॾे पेरें पंध विसार कासदाणी कार कीन रसाणी केच खे हल हीअं सी होत ॾे पेरें पंध विसार राय पुछ मरिंद रिड़ रुहानी ससुई हल हीअं सी होत ॾे छपर हॾ मछुल आर्याणी अमुल काया में कांध थियो हल हीअं सी होत ॾे छपर छुल मतूं मंझां लधो मुंहुं कोह्यारो केच धणी हल हीअं सी होत ॾे सिसी खण मसाण जिनी भायो पाण सियारियाणिया ओरे रहियूं कजे पंध पुछा तूं केचन कारण कीअं बेख़ुद हलज भर में आऊं थो चवां ईअं सिकण साजन सीअं मतां मुठी छॾियें पिरी तणू पाणा ॼापन जीअं ॼाणा तूं पिण होए जितिन जीअं मतां मुठी छॾियें पाणा पिरी तणू खथूरीअ कणो मड़े मड़ज मुंहं में वाई ग़फ़लत यार गंवायो बड़ी जेॾियूं कीअं करियाऊं कोह थियो सुतियसि तां साथ वियो उथियसि तां ॾुख आयो पुछां पोइ पुनः खे अबस तां अन खायो होत हलंदे जा कई साम्हूं ॻाल्हि सुणायो।